कपेश्वरी रामराव। मोहन महाराज की, स्वर्गवासी बापू की। बोलो रे भाई सब संतन। सांभळो मार भाईओ, सज्जनो, आज 11 दन वेगे बापून जायेन। सरपंच, उपसरपंच, डावे साणे। देखो, भगवानेन आपण जाय बी आत्मान आछी जागा मळ, ओर आत्मान शांती मळ करन भजन प्रार्थनेरो कार्यक्रम सुरू कर मेले छ। करताणी केन केच अंगाडी, की ज्याने दिले देहदान त्याचे करावे चिंतन। करताणी आपण जे गोर समाजेरो सेवा भाया छ, येन हाक मारा। आजो रे सेवा भाया, भाया रे ब्रह्मचारी, वो जायो एक तारी। ए आजो रे सेवा भाया, भाया। ए आणो लाग रे तोन भाया, भाया। अरे तारे नामेरो वाजा। सांभळो सज्जनो, सेवा भायान तो आपण काई दिठे कोनी, पण ओर बाद ईश्वरसिंग महाराज, रामराव महाराज, चैतन्य बापू, ये गोर समाजेम आवगे आणि आपणेन मार्गदर्शन देताणी आपणेन आछे मार्गेन लगान चलेगे छ। अरे बापून स्वर्गवास वेगो, दी बेटा, दी बेटी आणि सारी परिवारेन चोडताणी बापूजी चलेगो छ। कारण आणि आता लोक से कार्यक्रमे निमित्त आता से हजर वेगे छ। लोक जमगे बापू तारे कार्यान, मारो नमन गणपती मोरयान। ए लोक जमगे बापू तारे कार्यान। लोक जमगे बापू तारे। अरे गणेश पूजी गणपती, बापू रे आत्मन शांती। आज कार्यक्रमेर माई गणगोत सगा सेण से जमगे छ। परंतु ए घरे माईरो मालक छेई चा करतानी घर सुनो सुनो वाटरो छ। ए घरेरो चलेगो साज, ए मारो बापू दखायेनी आज। ए घरेरो चलेगो साज। ए घरेरो चलेगो। हा, दिव्या सुरेश राठोड। दिव्या राठोड। दिव्या सुरेश राठोड। दिव्या सुरेश राठोड येनु समुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी काई कच? ए घरेरो चलेगो साज। ए घरेरो चलेगो। कती ढूंढो तो कती लादेरी। केन पूछू तो पतो केरी। मन काई सुधेरी आज। ए घरेरो चलेगो। आंग देखू तो मोटो डूंगर। ओरे पार पुरेनी नजर। काई धोको दिनो जी आजो। ए घरेरो चलेगो। आंग कुणसे गामे मा मुकामा। हे प्रभु दकारो रो ठिकाना। ए तारे हरदे आवच आवे। घरेरो चलेगो। ए घरेरो साज चलेगो। करतानी आता बापू आंगणे माई दकारो कोनी छ। करतानी ये भजन सांभळतानी। हा, ए बापू। वनसिंग राठोड, हमार भेनोई। ए बापूर समदी। बापूर समदी, म भी समदी छू। मार भाणजे देवेले जात। मार भेनोई समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी ये घरे माईरो पोपट चलेगो छ। वडगो राघू वडगो, लारा पिंजरो ठालो रेगो। ये घरे मा काई दे आचो शांती वाटरी कोनी छ। ए वडगो राघू वडगो। वडगो राघू। बेन रोज सण तेवार। बाई रोज 12 मा 12। बेन बाई रो नातो तोड़ालो। बाई रो जीव तोडा तोडा, मारे जलमेर तोडा गो जोडा। बाई रो भजा छोडा गो। लारा पिंजरो ठालो रेवो छ। ये घर कोई कोई दखारे कोनी छ। मारे बापू शिवाय आता मजा कोनी आरी छ। सुनो सुनो लागरो छ। करतानी काई कछ? मारा बापू रे कत चलेगो, कत चलेगो, कत भुलागो। ए मारो बापू रे कत चलेगो, कत चलेगो, कत, मारो बापू रे कत चलेगो। आयुष्येरी मर्यादा संपना। देव आज्ञा वेगी बापू तोना। धोको देगो रे, कत चलेगो। मारा बापू रे, कत चलेगो। काई केगो तारे परिवारेना। भूल तापा देगो हमनेना। धोको देगो रे, कत चलेगो। मारा बापू रे, कत चलेगो। ये भजन सांभळतानी बाबूलाल राठोड। हा, ये भिया। नानक्या बेनोई, नाम मोठो बेनोई। है नानक्या बेनोई। है भावनार बेनोई छ काय मारो? वा, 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 वा। धन्यवाद, धन्यवाद। 21 रुपया मार बेनोई सामुती सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। ए, मारा बापू रे, कत चलेगो। बोलो, बोलो रे, कत चलेगो। ये भजन सांभळतानी झिंगाबाई जनार्दन राठोड, ये बापू, स्वर्गवासी बापूरो भेन, ये माऊली सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। कारण काई कछ? जगे माही नाम रे गोतारो। मारो, मारो कुळ चलानेरो। धोको देगो रे, कत चलेगो। मारा बापू रे। ये भजन सांभळतानी गुरुजी शिवलाल चव्हाण, ये हमार मोटो बंधू आणि मार भाईरो ससरो, येनो सामुती 21 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद गुरुजी, धन्यवाद। मारा बापू रे, कत चलेगो। बोलो, बोलो रे। काया चलेगी, माया चलेगी। तारी वेल मांडवा पर फैलेगी। ए काई केगो रे, कत चलेगो। मारो बापू रे। जतेती आयो ओत चलेगो। देवलोकम विलीन वेगो। देव वेगो रे। मारो बापू रे। कत चलेगो, कत भुलागो। करतानी, अरे घरे माई सुनो सुनो लागरो छ। आंगेर भजन काई कछ, काई सुनो लागत सेना भगत। भगवान बना लिदो वोन। ए, काई चुनो लागच सेन। काई लागदिया सेन। अंडी बेटी बेटा छ रे ओना। माया जाळेती मन तोडन चले गो सेन छोडन रे भगवान। काई चुनो लागत सेन रे। ये स्वर्गवासी बापूरी दी बेटी अनिता आणि सुनीता, ये दोई बाई समुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। कारण काई कच भजन, काई चुनो लागच सेन रे। काई चुनो लागच। गंगा जमुनामा पाणी भरोच। माया छेनी मन लोभीच। माया जाळेती नातो तोड रे भगवान। काई चुनो लागत। देखो, शिवरात्री दन आपणेन उपास र। आणि हम ओ दन शिवरात्र सोमगड अमरगडेन जारे ते। आणि जय ईश्वर भजनी मंडळ हम सोबत रा। लारती निरोप आवगो के बा असो असो घटना घडगी छ। पण काई करेची, सेनच जाणू छ। ओत तो केरी चुकाते जमेनी। चलेच गे ते जिंतूर। आंग चले गे ते। करतानी काई होटो आयेर जमो कोनी। पण आता देखा तो से सुनो सुनो लागरो छ। काई सुनो लागच सेन रे। काई सुनो लागच। सेवा भायान मारो न माना। ये तो आत्मा आई तारे कना। आची जागा दे दे तो ना रे। काई सुनो लागत। शिवदास गारोच भजन। स्वर्गवासी आत्मान प्रणाम। आची जागा दे बायाओन। काई सुनो लागत। भगवान ओन बना लिदो। परंतु वेळ काळ आपण केरे छा का आपण जारे ते ओ सोमगड अमरगडेन। परंतु ओत जाय करता केरी काई केरी हिम्मत लागेनी। कना केन जायरो अन कना आयरो केतु आयनी कच। करतानी काई कच। कना आयरो कना जायरो, कना जायरो केनी कळेनी कच। ए कना आयरो, कना जायरो, कना जायरो केनी कळेनी र। ए कना आयरो, कना जायरो। ए कना आयरो, कना जायरो। आरो। असे जागे रे जागे रे जागे अरे केरीच केतन केरच वाडी। केरच केतन केरच वाडी। असे जागे रे जागा रे जागे रो। देखो, भजन बोलेवाळ मस्त छ। भजन तो घणे छ। परंतु म शेवटेर भजन बोलू छू, नी तो एक गवळण बोलू छू। अन मार भजनेने पूर्ण विराम देवाळो छू। करतानी काई कच? ए केशवा माधवा गोविंदा, मन जाय रे मथुरारी हाटेन रा। अरे हम सासरवासी गवळ्यारी नारी। हे सासरवासी हम सासू ससरेरी। दूध दही न वेचे न दारी मन। मन जाय मथुरारी। केशवा माधवा। जुळ जुळ मुरली वजायो कन्हैया मारी। जुळ जुळ मुरली वजायो। तारी मुरली रे वाज निराळी। ब्रह्मदेवा वाजे लागी टाळी। ए मारो मन तन तारी भुलायो। जुळ जुळ मुरली वजायो कन्हैया मारी। काम धंदेमा लागेनी जीव। मुरलीमा आत्मा गमावा। बिन कामे ताळो लगायो कन्हैया मारे। जुळ जुळ मुरली। भजन तो घणे छ। रातभर भजले तरी भजन कमी पडेवाळा कोनी। परंतु दुसरे महाराज भजन बोलेवाळा भरपूर छ।